नाम संकीर्तनं गोविंद गोविंद। श्री कामाक्षंबिका पीठ निलये जगदंबिके श्री कपिलेश्वर स्वामिनः दिव्य पादारविन्दाभ्यां नमः। ओम आगमार्थं तु देवानां गमनार्थं तु राक्षसां गुरुखण्डारवं तत्र देवताह्वानलाञ्छनम् आचम्य ध्रुवन्ते राजा वरुणो ध्रुवं देवो बृहस्पतिः ध्रुवन्त इन्द्रश्चाग्निश्च राष्ट्रं धारयतां ध्रुवं पर्वतदिवा विचाचलिः इन्द्रदिवेह ध्रुवस्तिष्ठा इह राष्ट्रमुद्धारय अभितिष्ठभृतं यतः अधरे सन्तु सत्रवः इन्द्रदिववृत्रः तिष्ठ देवीं वाचमजनयन्त देवाः तां विश्वरूपां प्रसवो वदन्ति सा नो मन्त्रे समोर्जन्तुहान धेनुर्वागस्मानुपसुष्टुतैतो आरम्भमुहूर्तः शुभमुहूर्तोऽस्तुति भवन्तो महान्तो न गृह्णन्तु सुखमुहूर्तोऽस्तु सुप्रतिष्ठितमस्तु विद्यास्महव्ये नमसोपसद्य मित्रं देवं मित्रधेजन्दोऽस्तु अनुराधान् हविषा वर्धयन्तः सदं जीवेम सरतः सवीराः पवित्रं धृत्वा गुरुं प्रार्थ्य गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुर्गुरुर्देवो महेश्वरः गुरुसाक्षात् परब्रह्मा तस्मै श्री गुरवे नमः। गुरु गौरीपते ते अङ्घ्रियुगं स्मरामि अस्य करिष्यमाणस्य कर्मणः निर्विघ्नेन परिसमाप्त्यर्थम् आदौ महागणपति पूजां करिष्ये। अक्षतानुसृतो निरस्य अपौपस्पृश्य सकलीकृत्य सामान्यार्घ्यं परिकल्प्य अर्घ्यपात्रे गन्धपुष्पाक्षतैरभ्यर्च्य प्रणवेन सप्तताभिमन्त्रय संरक्षवगुण्ठ्य तेन मुद्रां प्रदर्श्य तज्जलैः पूजाद्रव्याणि आत्मानं च सम्प्रोक्ष्य गणपतिबिम्बं च सम्प्रोक्ष्य अनन्तधर्मज्ञानवैराग्यैश्वर्यपङ्कजस्योपरि ओं गं गणपत्यासनाय नमः। ओं गं गणपतिमूर्तये नमः। लम्बोदरं श्यामनिभं गणेशं उद्धारमक्षसृजमूर्ध्वकाभ्यां सलड्डगं दन्तमदकराभ्यां वामेधराभ्यां च दधानमीने ग्लां ग्लौं विद्यादेह ग्लौं नेत्रेभ्यो नमः। गणानां त्वा गणपतिगं भवामहे ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पदान शृण्वन्नोतुभिस्सीदसादनं ग्लां ग्लौं गं गणपतये नमः। बाह्य पासाङ्कुशमुद्रान्तं प्रदर्श्य पाद्याचमनार्घ्यान् कृत्वा स्नानाधिपचाराणि विधाय स्नानानन्तरमाचमनीयं समर्प्य वस्त्र आभरण उपवीतगन्ध पुष्पाक्षतैरभ्यर्च्य पुष्पैः सम्पूज्य ओं सुमुखाय नमः एकदन्ताय नमः चतुराय नमः गजगणनाय नमः लम्बोदराय नमः विकराय नमः विघ्नराजाय नमः विनायकाय नमः धूमकेतवे नमः गणाध्यक्षाय नमः बालचन्द्राय नमः गजाननाय नमः वक्रतुण्डाय नमः शूर्पकर्णाय नमः हेरम्बाय नमः स्कन्दपूर्वजाय नमः सर्वसिद्धिप्रदाय महागणपतये नमः। धूपमाग्राम्य दीपं प्रदर्श्य महागणपतये स्वाहा कदलीफलताम्बूलं यथाबाहं निवेद्यानन्तरम् आचमनीयं समर्प्य एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ती प्रचोदयात्। हर नमः पार्वतीपतये हर हर महादेव। मूलमन्त्रं जप्त्वा गुह्यादिगुह्य गोप्ता त्वं गृहाणास्मत्कृतं जपं सिद्धिर्भवतु मे देव तत्प्रसादात् गणेश्वर विघ्नेश्वरस्य वरदहस्ते समर्प्य प्रार्थ्य वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। सर्वदेवाग्रज श्रेष्ठ विघ्ने अमृतं ब्रह्मा भूर्भुवस्सुवरो ममोपाक्त समस्त दुरितक्षयद्वारा श्री परमेश्वराज्ञज परमेश्वर प्रीत्यर्थं मानसं वाचिकं पापं कर्मणा समुपार्जितं श्री शिवस्मरणेनैव व्यपोहति न संशयः। तिथिशम्भुस्तथा वारो नक्षत्रं शम्भुरेव च योगश्च करणं चैव सर्वं शम्भुमयं जगत्। अस्य श्री भगवतो महापुरुषस्य शम्भोराज्ञया
प्रवर्तमानस्य अद्य ब्रह्मणः द्वितीयपरार्धे श्वेतवराहकल्पे वैवस्वतमन्वन्तरे अष्टाविंशतितमे कलियुगे प्रथमे पादे जम्बूद्वीपे भारतवर्षे भरतखण्डे मेरोर्दक्षिणदिग्भागे श्रीशैलस्य आग्नेयप्रदेशे कृष्णाकावेर्योर्मध्यभूमौ आदिवराह पुण्यक्षेत्रे पद्मावत्यम्बिका समेत श्रीवेङ्कटेश्वरस्वामिनः दिव्यक्षेत्रे श्रीकामाक्षम्बिका समेत श्रीकपिलेश्वरस्वामिनः कपिलतीर्थं नामालंकृत पुण्यक्षेत्रे विराजमानस्य अस्मिन् वर्तमाने व्यवहारिके प्रभवादि षष्ठी संवत्सराणां मध्ये इदानीं स्वस्तिश्री पराभवनाम संवत्सरे उत्तरायणे वसंत ऋतौ चैत्रमासे कृष्णपक्षे चतुर्थ्यां द्वादश्यामुपरि त्रयोदश्यां शुभदितौ वासरः वासरस्तु इंदुवासर संयुक्तायां सौम्यवासर संयुक्तायां शुभनक्षत्र शुभयोग शुभकरण उत्तरप्रोष्ठपता नक्षत्र संयुक्तायां एवं सद्गुण सकल भाग्य विशेषेण विशिष्टायाम् अस्यां वर्तमानायां शुभतिथौ सर्व पाप अपहरण निपुण श्री परमेश्वर प्रीत्यर्थं श्री कामाक्षम्बिका समेत श्री कपिलेश्वर स्वामिनः अनुग्रह प्रसाद सिद्ध्यर्थं सर्वेषां भक्तमहाजनानां समस्त क्षेमाभिवृद्ध्यर्थं विश्वशांति प्राप्त्यर्थं विश्वस्तुत कल्याण समृद्ध्यर्थं लोकक्षेमार्थं देवदेवस्य महादेवस्य अखिलांडकोटि ब्रह्मांडनायकस्य श्री कामाक्षम्बिका समेत श्री कपिलेश्वर स्वामिनः दिव्यानुग्रह प्रसादेन मास शिवरात्रि प्रयुक्त श्री कामाक्षम्बिका समेत श्री कपिलेश्वर स्वामिनः कल्याण महोत्सव महामंगल कर्मणि आचार्य मुखेन कर्म करिष्ये तदर्थं भूमंडल स्थलद्रव्य आत्म शरीर उपकरण शुद्ध्यर्थं शुद्ध्यर्थ स्वस्ति पुण्याह वाचन पूजां करिष्ये अक्षतानुद्रतो निरस्य उपस्पृश्य महागणपतये नमः यथा सुखं यथा स्थानं प्रतिष्ठा भजामि शोभनार्थे क्षेमाय पुनरागमनाय च अर्घ्यां पुनः वरुणकुम्भमस्त्रेण सम्प्रोक्ष्य अनन्तधर्मज्ञानवैराग्यैश्वर्य पङ्कजस्योपरि वरुणासनाद नमः वरुणमूर्तये नमः नागपाशधरं हृष्टं रत्नोगद्युतिविग्रहं शशाङ्कधवलं ध्यायेत् वरुणं मकरासनं वरुणनेत्राभ्यां नमः इमं मे वरुणश्रुतिहवमध्याचमडय त्वामवस्युराचके तत्त्वायामि ब्रह्मणा वन्दमानस्तदासास्ते यजमानो हविर्भिः अहेयमानो वरुणे हवोद्युरुषं समान आयुप्रमोषीः अस्मिन् कलशे सकलतीर्थाधिपतिं वरुणं ध्यायामि आवाहयामि आवाहनादि मकरमुद्रान्तं प्रदर्श्य पाद्याचमनार्घ्यानि दत्त्वा स्नानात्युपचाराणि विधाय स्नानानन्तरमाचमनीयं समर्प्य वस्त्र आभरण उपवीतगन्ध पुष्पाक्षतेरभ्यर्च्य पुष्पैः सम्पूज्य वरुणाद नमः प्रचेतसे नमः स्वरूपिणे नमः अपाम्पतये नमः मकरवाहनाद नमः जलाधिपतये नमः तीर्थराजाद नमः पाशहस्ताद नमः पश्चिमाधिपतये वरुणाद नमः पत्रपुष्पार्चनानि समर्प्य वरुणाद नमः धूपमाग्राम्य वरुणाद नमः दीपं प्रदर्श्य वरुणाय स्वाहा कदलीफलं निवेद्य ताम्बूलं समर्प्य ओम चुम्बकाय विद्महे पाशहस्ताय धीमहि तन्नो वरुणः प्रचोदयात् हर नमः पार्वतीपतये हर हर महादेव मूलमन्त्रं जप्त्वा गुह्यादिगुह्यगोप्तात्वं गृहाणास्मत्कृतं जपं सिद्धिर्भवतु मे देव त्वत्प्रसादात् जलेश्वर समर्प्य प्रार्थ्य गंगे चरिमने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिन्धु कावेरी जलेऽस्मिन् सन्निधिं कुरु वरुणाद नमः प्रार्थनान् समर्प्य पुण्याह वाचन जपकर्मणि सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमः वाचन जपकर्म कुरुत्वं वयं कुर्मः ओम भवद्भिः अनुज्ञातः स्वस्तिं पुण्याहं वाचयिष्ये ओम आपः पस्सन्तो ओम गन्धाः पान्तो ओम सुमनसः सोमनस्समस्तो अक्षतं चारिष्टं च ओम अन्वाहार्यः ओम दक्षिणाः पान्तो बहुतेजम् अस्तो विनादे बहोर्मनोर्यज्ञने बृहस्पतिरुक्ता मदानि सगं विश्वे देवासो तवाच पृथिवीमातर् मधुबनि
जनिष्ये मधुजनिष्ये मधुवक्ष्यामि मधुवदिष्यामि मधुमतीं देवेभ्यो वाचमध्यासको शुश्रूषेण्यां मनुष्येभ्यस्तु मा देवा अवन्तु सौभागी पितरो न मदन्तो ॐ मनः समाधीयता समाहितमनसस्मः प्रसीदन्तु भवन्तः प्रसन्ना स्मः शान्तिः अस्तु पुष्टिः अस्तु तुष्टिः अस्तु वृद्धिः अस्तु अविघ्नम् अस्तु आयुष्यम् अस्तु आरोग्यम् अस्तु अचलमैश्वर्यम् अस्तु धनधान्यसमृद्धिः अस्तु गोब्राह्मणेभ्यः शुभम् भवतु ऐशान्यां बहिर्देशे अरिष्टनिरसनम् अस्तु आग्नेयां यद्भावं तत्प्रतिहतम् अस्तु उत्तरे कर्मणि अभिघ्नम् अस्तु उत्तरोत्तराभिवृद्धिः अस्तु सर्वा सम्पदः सन्तु सर्वशोभनम् अस्तु पुण्याः कालो वाच्यताम् नक्षत्रं यत्तद्वत्कुर्वीतोऽवभ्युषम् यदा वै सूर्य उदेति अथ नक्षत्रं नैति यावत् तत्र सूर्यो गच्छेत् यत्र जगन्यं पश्येत् तावत् कुर्वेत् कारी स्यात् पुण्याः एव कुरुते पुण्याहं भवन्तो ब्रुवन्तो ॐ पुण्याहं स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवा स्वस्ति न पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु स्वस्तिं भवन्तो ब्रुवन्तो कर्मणे स्वस्तिः ऋद्ध्यास्महव्ये नमसो नमसोपसत्या मित्रं देवं मित्रधेयन्नोऽस्तु अनुराधानविषा वृद्धयन्तः चिरञ्जीवेम शरदस्य वैराः भवन्तो ब्रुवन्तो कर्मरुध्यता समृद्धिरस्तु अस्तु। पुण्याः समृद्धिरस्तु अस्तु। शुभं कर्मास्तु अस्तु। श्रीमहादेव प्रियतान् भगवान् श्रीकामाक्षम्बिका समेत श्रीकपिलेश्वरादयः अधिग्रावन्नाकाशं जिष्णोरस्वस्य वाजिनः सुरभिनो मुखाकरत्प्रणायोगंशिदारिषत् आपोहिष्ठामयो भुवस्तानपूर्जे दधातन महेरणाय चक्षुषे यो वस्यवतमोरसस्तस्य भाजयते हनः उषदीरिव मातरः तस्मा अरङ्गमामभो यस्य क्षुजाय जिन्वथ आपो जनयथा जनः हिरण्यवर्णा सुचयः पावकाया सुजातः कस्य भोजास्मिन्द्रः अग्निया गर्भं दधिरे विरूपास्ताना पश्यग्स्यो न भवन्तु यासाकुं राजा वरुणो याति मध्ये सत्यानृते अवपस्यञ्जनानां मधुश्रुतसुचयोजा पावकास्ताना पश्यज्ञस्यो न भवन्तो यासान् देवादिविगृह्णन्ति भक्षय्या अन्तरिक्षे बहुता भवन्ति या पृथिवीं वयसोन्दन्ति शुक्रास्ताना पश्यज्ञस्यो न भवन्तु शिवेन मा चक्षुषा वस्कुदा वस्यवजातनुभो वस्पृहतत्पजं मे वाकुम् अग्नेयकं रप्सुषदो हवमयवर्चो बलमोजो न दत्ता पवमानस्सु वर्जनः पवित्रेण विजर्जनिः यः पोता स पुनातु मा पुनन्तु मा देवजनाः पुनन्तु मनवोधिया पुनन्तु विश्व आयवः जातवेदः पवित्रवत् पवित्रेण पुनाहिमा शुक्रेण देवदीद्यतो अग्ने कृत्वा क्रतो कुम्भ्रणो यत्ते पवित्रमर्चिषि अग्ने विततमन्तरा ब्रह्मतेन पुनीमहे उभाभ्यां देवसवितः पवित्रेण सवेन च इदं ब्रह्म पुनीमहे वैश्वदेवी पुनति देव्यागात् यस्यै भक्ति सर्वो भीतपृष्टाः तया मदन्तः समाद्येषु वयज्ञस्यामपदयोरधीनां वैश्वानरो रश्मिभिर्मापणातु वातः प्राणेने शिरोमयो भोः द्यावा पृथिवी पयसा पयोभिः ऋतावरी यज्ञिजे मापणीतां बृहद्भिः सवितस्रुभिः वरिशिष्टैर्देवमन्वभिः अग्ने दक्षैः पुनाहिमा येन देवा पुनता येनापो दिव्यङ्कसः तेन दिव्येन ब्रह्मणा इदं ब्रह्म पुनीमहे यः पावमानीरथ्येति ऋषिभिः सम्भृतगुंसम् सर्वगुं सपूतमस्याति स्वदितं मातरिश्वना पावमानीर्यो अध्येति ऋषिभिः सम्भृतगुंसम् तस्मै सरस्वती दुहे क्षीरकं सर्पिर्मधुदकं पावमानी स्वस्य जनीः सुदुघा हि पयस्वतीः ऋषिभिः सम्भृतो रसः ब्राह्मणे समृतकं हितं पावमानीर्ति सन्तु नः इमं लोकमथो अमं कामान् समर्थयन्तु नः देवैर्देवैः समावृताः पावमानी स्वस्य जनीः सुदुघा हि घृतश्च्युतः ऋषिभिः सम्भृतो रसः ब्राह्मणे समृतकं हितं येन देवा पवित्रेण आत्मानं पुनते सथा तेन सहस्रधारेण पावमान्यः पुनन्तु मा प्राजापत्यं पवित्रं सदोद्यामकं हिरण्मयं तेन ब्रह्मविदो वयं भूतं ब्रह्म पुनीमहे इन्द्रस्वनीति समापुनातु सोमस्वस्यावरणः समीच्या यमो राजा प्रवृणाभिः पुनातु मा जातवेदा मूर्छयन्त्या पुनातु
भूर्भुवस्सुवः तच्छय्योरावृणीमहे गातुं यज्ञाय गातुं यज्ञपतये दैवी स्वस्तिरस्सुरः स्वस्तिर्मानुषेभ्यः ऊर्ध्वं जुगातु भेषजम् सन्नो अस्तु द्विपदे सञ्चतुष्पदे ॐ शान्ति शान्ति शान्तिः वरुणाय नमः सकलाराधनैः समर्चितं तत्पायामि ब्रह्मणा वन्दमानस्तदासास्ते यजमानो हविर्भिः अहेयमानो वरुणेह भूत्युरशकं समानाय प्रमोषीः अस्मात् कुम्भादावाहितं सकलतीर्थाधिपतिं वरुणं यथा सुखं यथा स्थानं प्रतिष्ठा भजामि शोभनार्थे क्षेमाय पुनरागमनाय च प्राच्यान्दिशिदेवार्चयन्तां दक्षिणायां दिशिमासाः पितरो मार्चयन्तां प्रतीच्यां दिशि गृहाः प्रसवो मार्चयन्तां मुदीच्यां दिश्यापवोषधयो वनस्पतयो मार्चयन्तां ऊर्ध्वाजां दिशि यज्ञसंवत्सरो यज्ञपतिर्मार्चयन्तां समुद्रं वप्रहिणो विश्वां योनिमपि गच्छत अच्छिद्र प्रजया भूजा सम्मापरासे चिमत्पयः भूर्भुवस्सुवो भूर्भुवस्सुवो भूर्भुवस्सुवः पुण्याहवाचन जलेन सर्वत्र सम्प्रोक्ष्य सर्वारिष्टशान्तिरस्तु सर्वत्र परिशुद्धयेत् स्वदेहं दिव्यदेहम् आत्मानं शिवोऽहं शिवोऽहं शिवोऽहमिति भावयेत् अजं मे हस्तो भगवान् अजं मे भगवत्तरः अजं मे विश्वभेषजो जगुं शिवाभिमनिषणः यद्देवं पूजयित्वा तु तद्देवम् आत्मभावनं पूजामूर्तिस्वरूपं भावयेत् विशेषार्घ्यं परिकल्प्य निर्मितपात्रमस्त्रेण प्रक्षाल्य बिन्दुप्रसृत अमृतधारामजेन औषधन्दहृदयेन पूर्य उक्तद्रव्याणि निक्षिप्य तस्मिन् आसनमूर्ति ब्रह्मपञ्चक विद्यादेह नेत्र मूल अङ्गैः पुनः मूलेन च सम्पूज्य अस्त्रकवचाभ्यां रक्षाबणकुण्ठने विधाय मूलेन अमृतमुद्रां दर्शयित्वा तज्जलैः पूजाद्रव्याणि आत्मानं च सम्प्रोक्ष्य अर्घ्यां पुनः वेदिकोपरि कुंभम अस्त्रेण संप्रोक्ष्य ओं ह्रीं आधारशक्तये नमः अनंतासनाद नमः सिंहासनाद नमः योगासनाद नमः पद्मासनाद नमः विमलासनाद नमः कुटिलाशक्तये नमः ओं हां हों कपिलेश्वर शिवासनाद नमः ओं हां हों कपिलेश्वर शिवमूर्तये नमः ओं हों ईशानमूर्धाद नमः ओं हें दत्पुरुषोक्त्राद नमः ओं हुं अघोरहृदयाद नमः ओं हीं वामदेव्याद नमः ओं हं सद्योजातमूर्तये नमः ओं हों शान्त्यतीतकलादि नमः ओं हीं शान्तिकलादि नमः ओं ह्रूं विद्याकलादि नमः ओं हीं मृदिष्टाकलादि नमः ओं ह्लां निवृत्तिकलादि नमः ओं हां हों कपिलेश्वर शिवाद नमः सर्वाङ्गेषु विन्यस्य शाक्तेनानेन सकलो विज्ञेयो निष्कलः शिवः क्षित्यादिकुटिलाप्रान्तमन्त्रसिंहासनस्थितं शुद्धस्फटिकसङ्कासं द्वात्रिंशल्लक्षणान्वितं पद्मासनस्थं पञ्चास्यं प्रतिवक्त्रं त्रिलोचनं त्रिकृजे च विशालाक्षं ज्ञानचन्द्रकलान्वितं धवले सानवदनं पीतं तत्पुरुषाननं कृष्णाघोरमुखोपेतं रक्ताभोत्तरवक्त्रकं सुस्वेदं पश्चिमासैकं सद्योजातं समूर्तिकं नागोपवीतिनं शान्तं जटाखण्डेन्दुमण्डितं सत्यशीशूलखड्वाङ्गवराव्यग्रगणाम्बुजं दक्षिणे चातवामेतु डमरुं बीजपूरकं नागाक्षसूत्रनिलाब्जं बिभ्राणं पञ्चभिक्करैः हारकुण्डलकेयूरैः मुद्रिकाभिलङ्कृतं सञ्चिन्त्यमूर्तिरुपरि शक्तिमात्रविजृम्भणं कुम्भाकारोपमर्देन भावने कुम्भतां त्यजेदों हां हों विद्यादेहाद नमः ओं हों नेत्रेभ्यो नमः ओं हां हों कपिलेश्वर शिवाद नमः आवाहनीं त्रिजावाह्य स्थापिन्या संस्थाप्य सन्निधान्या सन्निधाप्य निष्ठुरया निरुध्य दर्शनेभ्यामवकुण्ठ्य निरोधार्घ्यं दत्त्वा स्वागतं महादेव इति विज्ञाप्य वत्स सुस्वागतं देवेनोक्तं विभाव्य स्वामिन् सर्वजगन्नाथ यावत् पूजावसानकं तावत्त्वं प्रीतिभावेन कुम्भेऽस्मिन् सन्निधिर्भव स्वागतार्घ्यं दत्त्वा हृदयादिगणान्तस्थानेषु हृदयादिमन्त्रान् विन्यस्य मूलेनैक्यं विधाय अस्त्रेण संरक्ष्य कवचेनावकुण्ठ्य धेनुमुद्रा महामुद्रजा प्रमीकृत्य बाध्याचमनार्घ्यानि दत्त्वा मानसाभिषेकमिधाय चन्दनाक्षतपत्रपुष्पादीनि मनसां भक्त्या च निवेद्य पुष्पाञ्जलित्रयेनाभ्यर्च्य आत्मतत्त्व शिवतत्त्वाधिपतदेवों हां हों कपिलेश्वर शिवाद नमः इण्डादिभिः पुष्पधामाभृलङ्कृत्य अस्त्रेण घण्टां वादयन् मनोरथमुद्रां दर्शयित्वा काम्यानि विज्ञाप्य लयाङ्गस्थानेषु ईशानमूर्धादिभ्यो नमः पीठस्थाने पार्श्वकुम्भम् अस्त्रेण सम्प्रोक्ष्य अनन्तधर्मज्ञानवैराग्येश्वरि पङ्कजस्योपरि कामाक्षम्बिकासनाद नमः कामाक्षम्बिकामूर्तये नमः सिन्दूराभां त्रिनेत्राम् अमृतकलधरां शेखरीं रक्तवस्त्रां पीनोतुङ्गप्रवृद्धस्तनभरनमितां यौवनारम्भरूढां नानालङ्कारयुक्तां सरसिजनिलजां बीजसङ्क्रान्तमूर्तिं देवीं पाशाङ्कुशाढ्याम् अभयवरकरां विश्वयोनिं नमामि
ओं ह्रां ह्रौं विद्यादेहनेत्रेभ्यो नमः ओं ह्रीं कामाक्षम्बिकादि नमः आवाहनीं त्रिजाबाह्य स्थापिन्या संस्थाप्य सन्निधान्या सन्निधाप्य निष्ठुरया निरुध्य दर्शनेभ्यामपगुण्ठ्य निरोधारिकं दत्त्वा स्वागतन्ते महादेवीति विज्ञाप्य वत्स सुस्वागतं देव्योक्तमिभाव्य देवी सर्वजगन्माते यावत्पूजावसानकं तावत्त्वं प्रीतिभावेन कुम्भेऽस्मिन् सन्निधिर्भव स्वागतार्घ्यं दत्त्वा हृदयादिकरान्तस्थानेषु हृदयादिमन्त्रान् विन्यस्य मूलेन ऐक्यमिधा जस्त्रेण संरक्ष्य कवचेनापगुण्ठ्या धेनुमुद्रां नमस्कारमुद्रां च प्रदर्श्य पाद्याचमनार्घ्यानि दत्त्वा मानसाभिषेकमिधाय चन्दनाक्षतपत्रपुष्पादीनि मनसा भक्त्या च निवेद्य आवरणपूजार्थम् अद्येषे विज्ञाप्य प्रथमावृणे ओं होम् ईशानमूर्धादिभ्यो नमः एतानावाहनादि शिवेन सार्धमैक्यं भावयेद् द्वितीय यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात् मानो महान्तमुदमानो अर्भकं मानवक्षन्तमुदमानमुक्षितम् मानो मध्ये पितरं मोदमातरं प्रियामानस्तनवो रुद्रवीरिषः गौरीमिमायसलिलानि रक्षत्येकपदी द्विपदी सा चतुष्पदी अष्टापदी नवपदी बभूवुषि सहस्रासरपरमेभ्यो मन्नु शुभमुहूर्तोऽस्ति भवन्तो महान्तो न ग्रन्थ रक्षाबन्धनमुहूर्तः शुभमुहूर्तोऽस्तु सुवर्ज्योति ब्रह्मज्योतिरसि सुवर्धामा अजोऽस्येकपाद्दहिरसि बुद्धिजोरौद्रेणानीकेन पाहि वाग्नेऽपि माहिवंसैः यज्ञोपवीतधारणमुहूर्तः शुभमुहूर्तोऽस्तु मधुवातारुतायते मधुक्षरं विसिन्धवः माध्वीर्न सन्तोषधीः मधुनक्तमुरोषसि मधुमत्पार्थिवरोरजः मधुज्योरस्योरक्तिः मधुमान्नोवनस्पतिर्मधुमागुं मधुसु सूर्यः माध्वीर्गावो भवन्तु नः मधु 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 मधुपर्कं समर्पयामि युवा सुवासात् परिवीतागात् सविश्रेधान् भवति जायमानः गम्भीरास कवचमुन्नयन्ति स्वाभिजो मनसा देवयन्ताः तद्रुद्राज प्रसेदसे मेनुष्टमाय तव्यसे वोचे वसन्तमगुं हृदे सुमङ्गलीनिजं वधोलिमागुं समेतपस्यत सौभाग्यमस्यै दत्त्वा याथास्तं विपरेतना दुकूलवत्सरोत्तरीज मुहूर्तवस्त्रं च समर्पयामः
उपहरति मधव्योसानीति एकदा ब्रह्मण उपहरति एकदैव जगमानाजुस्तेजो दधाति हर नमः पार्वती हर हर महादेव। अनादिगोत्र संभूत लोकनाथ जगत्पते आदिगोत्रजिमां कन्यां लोकानां लोकसान्तये गृहाण लोकसान्तये। ॐ त्वमग्ने रुद्रो असुरो महो दिवस्त्वगुं सर्धो मारुतं वृक्षजीसिषे त्वं भातैररुणैर्यासि सङ्गजस्त्वं भूषा विततः पासि नुत्मना। आवो राजानमध्वरस्य रुद्रगुं होतारगुं सत्यजगुं रोदस्य अग्निं पुरातनयित्रो रचित्ताधिरण्यरूपमवसे गृणुध्वम्। परशिव परमेश्वर परापर परं ज्योति परमात्मा पञ्चाऋषज प्रवरान्वित परशिव गोत्रोद्भवस्य सकल निष्कल शान्त सर्वण नप्त्रे परशिव परमेश्वर परापर परं ज्योति परमात्मा पञ्चाऋषज प्रवरान्वित परशिव गोत्रोद्भवस्य सकल निष्कल शर्मण पौत्राय परशिव परमेश्वर परापर परं ज्योति परमात्मा पञ्चाऋषज प्रवरान्वित परशिव गोत्रोद्भवस्य ईश्वर शर्मणः पुत्राय परशिव परमेश्वर परापर परं ज्योति परमात्मा पञ्चाऋषज प्रवरान्वित परशिव गोत्रोद्भवस्य अखिलाण्डकोटि ब्रह्माण्डनायकस्य शरणागतरक्षितस्य कैलासशिखरभूषणस्य सकलसुरेन्द्रस्य सकलजगत्स्वरूपकस्य जगदानन्दकारणस्य श्रीकपिलेश्वर परशिव शर्मणे वराय। ीं वाचमजनयन्त देवाः तां विश्वरूपाः पशवो वदन्ति सा नो मन्त्रेशमोर्जन्तुहानाद्धेनुर्वागस्मानुपसुष्टुतैतु परशक्ति पराशक्ति परात् परशक्ति शक्तित्रयाऋषज प्रवरान्वित परशक्ति गोत्रोद्भवस्य परञ्ज्योति शर्मण नप्त्रीं परशक्ति पराशक्ति परात् परशक्ति शक्तित्रयाऋषज प्रवरान्वित परशक्ति गोत्रोद्भवस्य चतुर्मुख शर्मणः पौत्रीं परशक्ति पराशक्ति परात् परशक्ति शक्तित्रयाऋषज प्रवरान्वित परशक्ति गोत्रोद्भवस्य हिमगिरिराज शर्मणः पुत्रीं परशक्ति पराशक्ति परात् परशक्ति शक्तित्रयाऋषज प्रवरान्वित परशक्ति गोत्रोद्भवस्य अखिलाण्डकोटि ब्रह्माण्डनायकीं जगज्जननीं जगदैश्वर्यकारिणीं सकल सौभाग्यप्रदायिनीं इच्छाज्ञानक्रियाशक्तिस्वरूपिणीं जगदम्बिकां श्री कामाक्षम्बिकां इमां कन्यां लोकक्षेमार्थं वृणीमहे। वरप्रेक्षण मुहूर्त शुभमुहूर्तोऽस्मिति भवन्तो महान्तो न गृह्णन्तु।
ोवायुधस्वराज्यमादत्ते यो राजासन् राज्यो वासो मे नजते देवसभामेतानहमेकं शुभवन्ति एतावन्तो वै देवानागं सभात एवास्मि तवान् प्रयच्छन्ति तेन पुरस्कृतो राज्याय देवसो राजा भवति हर नमः पार्वती पतये हर हर महादेव पुनः प्राणानायम्य मम उपाक्त समस्त दुरित क्षय द्वारा श्री परमेश्वराज्ञया परमेश्वर प्रीत्यर्थम पूर्वोक्त संकल्पित प्रकारेण अखिलांडकोटि ब्रह्मांड नायकस्य सकल भुवन जगद सृष्टि स्थिति संहार तिरोभावानुग्रह पंचकृत्य संपन्नस्य अकार उकार मकार ओंकार प्रणवाकार स्वरूपकस्य सकल वरेण्यस्य अखिल लोक परिपालनस्य आश्रित भक्त महाजनानाम् अभीष्ट वरप्रदायकस्य नित्य निरुपम निरवधिक प्रमेय महिमा महितस्य माया शक्त्या भ्रजमानस्य श्री कामाक्षंबिका समेत श्री कपिलेश्वर स्वामिनः आलजांगत्वेन मासश्रिय शिवरात्रि प्रयुक्त अस्मिन् दिने विशेषतः सायंकाल लोकक्षेमार्थं श्री कपिलेश्वर स्वामिनः श्री कामाक्षंबिकायाः कल्याण महोत्सव महामंगल कर्मांगत्वेन दशेषां पूर्वेषां दशानां परेषाम् आत्मनस्य एकविंशति कुलोद्धारणद्वारा नित्य निरंतर शाश्वत शिवलोकमवाप्त्यर्थं कन्यादानाख्य महादान उद्वहम् अहं करिष्ये अक्षतानुत्रतोनिरस्य अपवुपस्पृश्य कन्यां कनकसम्पन्नां कनकाभरणैर्युतां दास्यामि सम्भवेदुभ्यं ब्रह्मलोकजिगीर्षजा कन्यां कनकसम्पन्नां कनकाभरणैर्युतां दास्यामि सम्भवेदुभ्यं शिवलोकजिगीर्षजा कन्यां कनकसम्पन्नां कनकाभरणैर्युतां दास्यामि सम्भवेदुभ्यं शिवलोकजिगीर्ष्यजा विश्वम्भरामजयितास्तु दाक्षिण्य सर्वदेवताः इमां कन्यां प्रदास्यामि लोकानां स्थरणाय च कन्यादान मुहूर्तः शुभमुहूर्तोऽस्तु कन्यादानलः लग्नमुहूर्तापेक्षया आदित्यादीनां नवानां ग्रहाणां शुभम् आनुकूल्यता सिद्धिरस्तु अर्घ्याम्बुना माङ्गल्यसूत्रमस्त्रेण सम्प्रोक्ष्य अनन्तधर्मज्ञानवैराग्यैश्वर्यमङ्गलशोभरि माङ्गल्यदेवतासनाद नमः माङ्गल्यदेवतामूर्तये नमः मङ्गलं मङ्गलाधारे माङ्गल्ये मङ्गलप्रदे मंगलार्थं मंगलेशी मांगल्यं देहि मे सदा मांगल्यदेवताभ्यो नमः आवाह्य आवाहनादि समस्तोपचारान् समर्पयामि श्रीसूक्तजपकर्मणि सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमः ओं हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतस्रजां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो महावः तां महावः जातवेदो लक्ष्मीमनपगामिनीं यस्यां हिरण्यं विन्दे जङ्गामस्वं पुरुषानहम् अश्वपूर्वान् रथमध्यां हस्तिनादप्रबोधिनीं श्रियं देवीमुपह्वये श्रीर्मा देवीर्जुषतां कांसोऽस्मितां हिरण्यप्राकारामार्द्रां ज्वलन्तीं तृप्तां तर्पयन्तीं पद्मे स्थितां पद्मवर्णां तामिहोपह्वये श्रियं चन्द्रां प्रभासां यशसा ज्वलन्तीं श्रियं लोके देवदुष्टामुदानां तां पद्मिनीमीं शरणमहं प्रपद्ये लक्ष्मीर्मेणस्यतां त्वां वृणे आदित्यवर्णे तपसोऽधिजातो वनस्पतिस्तव वृक्षोदबिल्वः तस्य फलानि तपसानुदन्तु मायान्तरायाश्च बाह्या लक्ष्मीः उपैतुमान् देवसः कीर्तिश्च मणिना सह प्रादुर्भूतोऽस्मि राष्ट्रेऽस्मिन् कीर्तिवृद्धिं ददातु मे क्षुत्तिपासामलां ज्येष्ठामलक्ष्मीर्नाशयाम्यहम् अभूतिमसमृद्धिं च सर्वां निर्नुत मे गृहात् गन्धद्वारान्दुराधर्षां नित्यपुष्टां करीषिणीम् ईश्वरीको सर्वभूतानां तामिहोपह्वये श्रियं मनसः काममाकोतिं वाचः सत्यमसीमहि
पशूनां रूपमन्यस्य मयि श्रीश्रियतान्यसः कर्तमेन प्रजा भूता मयि सम्भव कर्तमा श्रियं वासय मे कुले मातरं पद्ममालिनीम् आपसृजन्तु स्निग्धा निजक्लीतवस मे गृहे निजदेवीं मातरं श्रियं वासय मे कुले आर्द्रां पुष्करणीं पुष्टिं सुवर्णां हेममालिनीं सूर्यां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो महावः आर्द्रां यःकरणीं यष्टिं पिङ्गलां पद्ममालिनीं चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो महावः तां महावः जातवेदो लक्ष्मीमनपगामिनीं यस्यां हिरण्यं प्रभूतं गावो दास्यो स्वां विन्देयं पुरुषानहं महादेव्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्। देवताभ्यो नमः। धूपदीपादिकं दत्त्वा देवताभ्यो नमः। धूपमाग्राम्य माङ्गल्यदेवतायै नमः। दीपं प्रदर्श्य सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणि नमोऽस्तुते। हर नमः पार्वती हर हर महादेव हर। माङ्गल्यं तन्तुनानेन लोकजीवनहेतुना कण्ठे बध्नामि सुभगे जगज्जीवशरदां शतम्। माङ्गल्यं तन्तुनानेन लोकजीवनहेतुना कण्ठे बध्नामि सुभगे जगज्जीवशरदां शतम्। माङ्गल्यं तन्तुनानेन लोकजीवनहेतुना माङ्गल्यधारणमो प्रजापतिस्त्रियान्यसः मुष्कयोरनधात्सवम् कामस्य तृप्तिमानन्दम् अस्यास्ते भोजदेहमा मोदप्रमोदानन्दः मुष्कयोर्निहितस्तवः कृत्येव कामस्य तृप्यानि दक्षिणानां प्रतिग्रहे मनसश्चित्तमाकूतिं वाचः सत्यमसीमहि पशूनां रूपमन्नस्य श्रयतां मयि सर्वविद्यानामीश्वर सर्वभूतानां ब्रह्माधिपतिर्ब्रह्मणोऽधिपतिर्ब्रह्मा शिवो मे तस्य यदा शिवम्। हर नमः पार्वतीपतये हर हर महादेव हर।
प्रजां दत्त्वा ईशानः सर्वविद्यानामीश्वरः सर्वभूतानां ब्रह्माधिपतिर्ब्रह्मणोऽधिपतिर्ब्रह्मा शिवो मे अस्तु सदा शिवो ॐ ईशानमूर्धाय स्वाहा तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् ॐ ह्रीं तत्पुरुषवक्त्राय स्वाहा अघोरेभ्यो घोरेभ्यो घोरघोरतरेभ्यः सर्वेभ्यः सर्वेभ्यो नमस्ते अस्तु रुद्ररूपेभ्यः ॐ हुं अघोरहृदयाय स्वाहा वामदेवाय नमो ज्येष्ठाय नमः श्रेष्ठाय नमो रुद्राय नमः कालाय नमः कलविकरणाय नमो बलविकरणाय नमो बलाय नमो बलप्रपथनाय नमः सर्वभूतदमनाय नमो मनोन्मनाय नमः ॐ ह्रीं वामदेवगुह्याय स्वाहा सद्योजातं प्रपद्यामि सद्योजाताय वै नमो नमः भवे भवेनादि भवे भवस्वमां भवोद्भवाय नमः ॐ हं सद्योजातमूर्तये स्वाहा नमो वह्किरिकेभ्यो देवानागं हृदयेभ्यः ॐ हां हृदयाय स्वाहा अस्मिन् महत्यन्नवेन्दरिक्षे भवाति तेषागुं सहस्रयोजने वधन्वानि तन्मसि ॐ ह्रीं शिरसे स्वाहा याते रुद्रशिवानलोनघोरापापकाशिनी गजानस्तववासन्तमजागिरिसन्ताभिचाकसीः ॐ हों शिखाजी स्वाहा अध्यवोचदधिवक्ता प्रथमो देव्याभिषग् अहेगश्च सर्वान् जम्भयन् सर्वाश्च यातुधान्यः ॐ हैं कवचाय स्वाहा त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात् ॐ हों नेत्रेभ्यः स्वाहा प्रमुञ्च धन्वनस्वमुपयोराग्नियोज्या याश्च देहस्तैषवः पदाता भगवो वप ॐ सहस्राय स्वाहा समस्त प्रायश्चित्तार्थं न्यूनातिरिक्तदोषशान्त्यर्थम् अस्त्राहुतिर्हुनेद् ॐ हां हः शिवास्राय हुं फट् स्वाहा ॐ हुं अघोरास्राय हुं फट् स्वाहा ॐ शुं पाशुपतास्राय हुं फट् स्वाहा ॐ ह्रीं प्रत्यङ्गिरास्राय हुं फट् स्वाहा शिवसावित्री स्वाहा शिवगायत्री स्वाहा परमहंसाय स्वाहा ॐ नमस्ते अस्तु भगवन् विश्वेश्वराय महादेवाय त्र्यम्बकाय त्रिपुरान्तकाय त्रिकाज्ञकालाय कालाज्ञरुद्राय नीलकण्ठाय मृत्युञ्जयाय सर्वेश्वराय सदाशिवाय श्रीमन्महादेवाय नमो नमः स्वाहा सप्तहोत्रा सप्तधात्वाय सन्तु सप्तजनीरा पुनस्वाभृतेन स्वाहा हर नमः पार्वती पथगे हर हर महादेवाञ्जहोति सर्वं वै पूर्णाहुतिः सर्वमेवाप्नोति अथो निलं वै पूर्णाहुतिः अस्यामेव प्रतिष्ठति आचमन ताम्बूलं समर्प्य ह्रीश्चते लक्ष्मी शपथ्यो होरात्रे पार्श्वे नक्षत्राणि रूपमस्मिनो व्याप्तम् इष्टं मनिषाना मम मनुषाना सर्वं मनुषाना ॐ भुवः स्वाहा ॐ शुभः स्वाहा ॐ भूर्भुवः शुभः स्वाहा अग्नये स्वाहा सोमाय स्वाहा अग्निसोमाभ्यां स्वाहा अग्नये सुष्ठकृते स्वाहा नक्षत्रवृद्धवृष्टियं दृष्टबोधस्वमितमुग्रवीरम् इन्द्रस्लोकेन पञ्चदशेन मध्यमिदं वातेन सकलेन रक्षा श्रीकामाक्षम्बिका समेत श्रीकपिलेश्वरस्वामिनः दिव्य कल्याण महोत्सव शुभ मुहूर्तोऽस्ति भवन्तो महान्तो न गृह्णन्तु कल्याण महोत्सव शुभ मुहूर्तोऽस्तु सर्वे जना सुखिनो भवन्तु लोकाः समस्ताः सुखिनो भवन्तु विद्महे कन्याकुमारी
तन्नो दुर्गे प्रचोदयात् हर नमः पार्वतीपतये హర హర మహాదేవ హర. सप्रथ सभां मे गोपाय ये च सभ्या सभासदः तानिन्द्रजावतः कुरु सर्वमायुरुपासताम् अहे बुद्धियमन्त्रं मे गोपाय वंशी साहि श्रीरमृता सदा पुष्परथदीपं दर्शयामि पंचब्रह्मदेवताभ्यो नमः आत्मतत्त्वविद्यातत्त्वशिवतत्त्वाभ्यां नमः कपिलेश्वर शिवाय नमः ईशानः सर्वविद्यानामीश्वर सर्वभूतानां ब्रह्माधिपतिर्ब्रह्मा शिवो मे अस्तु सदा शिवो पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो प्रचोदयात् अघोरेभ्यो घोरेभ्यो घोरेभ्यः सर्वेभ्यो नमस्ते अस्तुभ्यः वामदेवाय नमः श्रेष्ठाय नमः श्रेष्ठाय नमः बलभगरणाय नमः बलाय नमः बलप्रमथनाय नमः सर्वभूतदमनाय नमः बलोन्मनाय नमः सत्योजातं प्रवक्ष्यामि सत्योजाताय वै नमो नमः भवे भवेनाति भवे भवस्वतां भवोद्भवाय नमः हिरण्यपात्रं वदो पूर्णं ददाति मदव्यासानीति ब्रह्मण उपहरति एकदैव च समानायुस्तेजो ददाति सर्वस्याद्यै सर्वसिद्ध्यै सर्वमेव तेनाप्नोति सर्वं जगति बृहत्सामक्षत्रवृद्धवृष्टिजं दृष्टभोजस्वभिदमुरलीनमिन्द्रस्तोमेन पञ्चदशेन मध्यमिदं वातेन अस्मच्छत्रभोजन्तभीताः तदिन्द्राग्निगृणतां तद्विषाचे तन्नो देवानुमलन्त्यजत्यं रस्योपरस्ताय प्रसख्य साहिनेन पापयं वै श्रवणाय कुर्महे सभेकामान्तो मगामाय मुख्यं कामेश्वर वै श्रवणोदराय कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः वायुस्तागुमग्रे प्रममों तदेव प्रजापति प्रजा संविधानः प्रमञ्चमाना भवनस्य रेतो गातुं यजमानाय देवाः यज्ञेन यज्ञमनसो जातः चक्षुषौर्याचायता मुखादिन्द्रशाक्यस्य प्राणात् वायुरजायत यज्ञेन यज्ञमनसदेवाः तानि धर्माणि प्रथमान्योसन्निदेहनागं महिमानः सजन्ते यत्र पूर्वे साध्याः सन्ति देवाः हेतं गृह्णन्नकेतवे पेशमर्यापेशसे समषद्भिरजायताः श्रीकामाक्षम्बिका समेत श्रीकपिलेश्वर परशिवाय नमः दिव्यकल्याणमहोत्सव अनन्तरं समस्त राजोपचार श्रद्धोपचार भक्त्योपचार पूजां समर्पयामि लोकक्षेमार्थं श्री कामाक्षम्बिका समेत श्री कपिलेश्वर स्वामिनः दिव्यचरणारविन्दयोः अष्टनामार्चन पूजां करिष्ये। ओं भवाय देवाय नमः सर्वाय देवाय नमः ओं ईशानाय देवाय नमः ओं पशुपतेर्देवाय नमः ओं रुद्राय देवाय नमः ओं उग्राय देवाय नमः ओं भीमाय देवाय नमः महते देवाय नमः कामाक्षम्बिका समेत श्री कपिलेश्वर परशिवाय नमः। योपां पुष्पं वेद पुष्पवान् प्रजावान् पशुमान् भवति चन्द्रमा वा अपां पुष्पं पुष्पवान् प्रजावान् पशुमान् भवति यदेवं वेद योपामायतनं वेद आयतनवान् भवति यो वेदादौ स्वर प्रोक्तो वेदान्ते च प्रतिष्ठितः तस्य प्रकृतिलीनस्य यः परस्य महेश्वरः। वेदोक्तमन्त्रपुष्पाञ्जलिः चतुर्वेद प्रिया चतुर्वेदम् आश्रावयाम् अज्ञमीरे पुरोहितं यज्ञस्य देवमर्त्यजं होतारं तथादानं इषेत्वोर्जेत्वा वाजवस्त्वदेवोऽवस्सविता प्रार्पयत श्रेष्ठतमाय कर्मणे अग्नायाहि वीतये गुणानो हव्यदातये निहोताधत्स बर्हिषि शन्नो देवीरभिष्टिहापो भवन्तु वीतये संयोरभिश्रमन्तु नः सत्यो जातं प्रपद्यामि सत्यो जाताय वै नमो नमः
भवे भवे नाति भवे भवस्वमं भवोद्भवाय नमः वामदेवाय नमो ज्येष्ठाय नमः श्रेष्ठाय नमो रुद्राय नमः कालाय नमः कलविकरणाय नमो बलविकरणाय नमो बलाय नमो बलप्रमथनाय नमः सर्वभूतनमनाय नमो बलोन्मनाय नमः अघोरेभ्यो घोरेभ्यो घोरघोरधरेभ्यः सर्वेभ्यः सर्वसर्वेभ्यो नमस्ते रुद्ररूपेभ्यः तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् ईशान सर्वविद्यानामीश्वर सर्वभूतानां ब्रह्मणोऽधिपतिर्ब्रह्म शिवो मे अस्तु सदा शिवम् नमो हिरण्यवाहवे हिरण्यवर्णाय हिरण्यरूपाय हिरण्यपदे उमापतये पशुपतये नमो नमः यो वेदानोश्वर प्रोक्तो वेदान्ते प्रतिष्ठितः तस्य प्रकृतिलीलस्य परस्य महेश्वरः श्री कामाक्षम्बिका समेत श्री कमलेश्वर स्वामिनः दिव्य कल्याण महोत्सव महामंगल कर्मांगत्वेन मध्ये संपादित मंत्रतंत्र क्रिया भावन भक्ति श्रद्धादिषु उद्भूत समस्त दोषरहिताः विहित फल सहिताः सर्वजन संतोषकर परिपूर्ण कृपया पूजा विधि भवन्तो महान्तो गृह्णन्तो सर्वे जनाः सुखिनो भवन्तो समस्त सन्मङ्गलानि भवन्तु